वीडियो प्ले कर दिले बानी तो सब्सक्राइब भी जरूर कर ले ताकि आप लोग के अपना भाषा में भोजपुरी के नया नया वीडियो सॉन्ग पे रिएक्शन देखे के मिले भोजपुरी भाषा में। तो लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के हमने के चैनल के सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन जरूर दबाई ताकि आपके पास जल्दी जल्दी रिएक्शन की नोटिफिकेशन मिले और सबसे पहले आप वीडियो देख पाए। तो गाना जौन बा खामोश कर दिले बा, काहे खामोश कइले बा इहे सुने आप लोग आइल बनी जा। तो एक गाना में आप लोग देखनी है, एक चीज नोट करनी है जहां हम आपको बता दें नहीं नोट की ले तो एडिटिंग कहाँ है हमें तो परफॉर्मेंस बा खेसारी लाल यादव जी के। हमरा लागता कि ई सब पहले के गाना में आवत रहे। आजकल तो एडिटिंग एक सीन के एगो सीन देखावे खातिर कितना टेक लेके ओकरा कितना चीज जोड़ जल्दी है ज्यादा फोटो क्लिप छोटे छोटे के पता नहीं ओरिजिनलिटी पता नहीं। इस चीज में ओरिजिनल ताकत का बा खेसारी लाल यादव जी का और रानी जी के ई देखे के मिलल बा। ना में डायरेक्टर के मेहनत बा ना केहू के मेहनत बा, सबसे ज्यादा मेहनत केहू कइले बा तेमे जे लौक रहल बा। एमे पीछे के लोग के मेहनत नहीं खेला हुआ, तेमे सामने वाला के लोग के ज्यादा मेहनत। खेसारी लाल यादव जी के ठुमका अंदाज जौन ओकर बेबाक अंदाज बा, कॉमेडी एंटरटेनिंग अंदाज बा। रानी एक्ट्रेस के भी डांस इहो डांस में कम ना है। इनकर एक्सप्रेशन इनको अंदाज क्यूट लागेली जोन भी कहल जाओ, अच्छा लागेली देखे में क्यूट है। तो ए लोग के जोड़ी हम पहले ही एगो गाना में आप लोग कहले जोड़ी जबरदस्त रहे जोन की शूट कर रहल बा। एमे लोग के परफॉर्मेंस देखे के मिलल बा। आप लोग के अतना बहुत आजकल कम गाना आ रहल बा जेमे हीरो हीरोइन के चाहे सिंगर के चाहे एक्टर के परफॉर्मेंस देखे के मिले, रियल वाला परफॉर्मेंस, ओरिजिनल परफॉर्मेंस। काहे को कट टू कट परफॉर्मेंस रहता है, एडिटिंग के कमाल रहता है जोन आपके आंख के अच्छा लगता। लेकिन एमे जोन आपके आंख के अच्छा लागला, आंख के देखे में इंटरटेन कइला सा, देखे में बस आपके बांध के रखला सा। तमी नोट कर दे खेसारी लाल यादव जी के मेही ठुमका जोन की हंसावे वाला बा, मोहित करल बा। रानी जी के हॉट अंदाज कह सकते जा, देखे में अच्छा लागत रहे। उनकर एक्सप्रेशन क्यूट लगबे करली, उनकर डांस ठुमका जोन भी होके तेमे देसी डांस देखे के मिलल हा। शब्द जोन गाना के भाव बा उ भाव भी देसी बा, पारंपरिक हमारा भाव बा। कहीं ना कहीं कोनो गीत या गाना से टच कर रहल बा। तू चीज के दिल तो पहले एक सुने में अच्छा लगते बा, सुने में अच्छा लागता। राइटर के सैल्यूट बाटे, राइटर के शब्द इतना अच्छा लिखले बाड़े। लेकिन उससे ज्यादा तारीफ का इंटरटेन के बा खेसारी लाल यादव जी और रानी के परफॉर्मेंस। खेसारी लाल यादव जी और रानी के परफॉर्मेंस अब एक पीछे कोरियोग्राफर के बा डायरेक्टर पवन पाल जी बड़े हमरा कंफर्म बता सकता नहीं। कैमरामैन जी के थोड़ा मेहनत अच्छा लगा। एक बाद इस परफॉर्मेंस के बाद अगर बात करी जाओ बैक वाली टीम के तो कैमरामैन जी के जो देखावे के एंगल ले बड़े, टॉप वाला व्यू देखावल गइल बा जब वो सब छत उत के देखावल जाता वो देखे में अच्छा लग रहा। ड्रेस जब भी चूज कइले बा रानी जी के खेसारी लाल यादव जी के फनी भी बाटे। खेसारी लाल यादव जी टोपी को बनले बड़े हंसावे वाला एंटरटेनिंग। जब जौन गाना फुल इंटरटेनिंग होला तो देखिए सामने हम कर रहल बन, देख रहल बन, रिएक्शन दे रहल बन, तमु इंसाने हैं। हमरो हंसी आवता, सब समझ में आ रहल बा का हो रहल बा, तो हमरा हंसी आला। तो हम एक चीज में डूब गइनी है। हम अब देखे नहीं बहुत, हम ज्यादा बोले नहीं वीडियो के बीच में, लेकिन बहुत कम बोलनी है क्या शांत। अब तो आजकल रिव्यू ले होता नहीं, सब सोचा नहीं रिव्यू में ही सब कुछ बोली तो रिएक्शन में अब तक हम शांत कर दिला। रिएक्शन में भी हम बहुत सा कुछ बोलल चाहे नहीं नया चीज जो उनकी रिव्यू में ना दे पावल जाला, आदमी सामने देख के ही याद पड़ेला। लेकिन हम शांत रहे क्या हम मजा लेवे लगनी है, देखे में इंटरटेन हो गए, अच्छा लग रहा देखे में, सुने में। खेसारी लाल यादव जी को कुछ चीज देखे के मिलत रहे जो बहुत ही अब कम देखे के मिल रहा बाटे। देसी चीज मिलला जौन की ओरिजिनल खेसारी लाल यादव जी जौन की ओरिजिनल रानी जी है। ई चीजें में खासियत बाटे। बाकी पीछे के तनी देख लिया जो के बाटे। कैमरामैन जी के बाद जौन भी देखे और ऊपर से पीछे से डायरेक्टर पवन पाल जी सैल्यूट बा, कमाल के काम के बड़े। जौन कुछ भइल सब उनके सही माइंड से निकलल बाटे। आर्या शर्मा जी म्यूजिक दिले बड़े, अनुपमा यादव जी गइले बड़ी अच्छा, बहुत इसलिए अच्छा लगा रहे। आवाज ध्यान ना देने आवाज के उतना। संजय यादव जी एस4U पे बाटे जबरदस्त बस सब मिला के इंटरटेनिंग हो। सब हम कहे नहीं खेसारी लाल यादव जी के जबड़ा तो ज्यादा ना खोलला सा। ई गाना एक दू खाली वाला सिनेमा तो जबड़ा खोलला सा, टोपिया बांध के आवत रहे पहिल कांत रहे दूसर कांत रहे में, वो चीज अच्छा लगला। बाकी फुल एंटरटेनिंग गाना बा, डुबा देला सपना में, मस्त बाटे। जौन का तारीफ करे लायक वो सब पहले आप लोग बोल चुके बानी। आप लोग के का अच्छा लगला, कितना हमारे से एग्री बानी जा, सहमत बन जा, नीचे कमेंट सेक्शन में बताइए, लाइक शेयर कमेंट किया। जय भोजपुरी एकता बना कर रखी जाए और भाई पे प्यारा से बात देते रहिए। गाना के शेयर जरूर करना, जीजी तिवारी ऑफिशियल के सब्सक्राइब कर जाए, इंस्टाग्राम पे फॉलो करी जाए, आप लोग से डायरेक्ट चैट हुई। लव यू, जय भोजपुरी।